अस्सलाम वालेकुम एवरीवन, वेलकम टू माय यूट्यूब चैनल स्टडी पॉइंट। प्रीवियस लेक्चर में असीं डिस्कस कयो असीं फैक्टर्स एंड मल्टीपल्स। अज जो असांजो टॉपिक है वो है LCM, जंहिंजो मक़सद है लीस्ट कॉमन मल्टीपल। हाणे पहिरीं असीं ॾिसंदासीं त लीस्ट कॉमन मल्टीपल आहे छा। प्रोडक्ट ऑफ कॉमन एंड नॉन कॉमन फैक्टर्स इज कॉल्ड लीस्ट कॉमन मल्टीपल। माना जेके भी नंबर्स गिवन हूंदा उनजा असां फैक्टर्स कढंदासीं, पोइ फैक्टर्स जेके आहिनि उहे कॉमन हुजनि चाहे नॉन कॉमन हुजनि, सभिनी नंबर्स जे विच में उहे पाण में मल्टीप्लाई कंदासीं फैक्टर्स। जेको आंसर ईंदो उहो असांजी छा थींदी वञी करे LCM थींदी, लीस्ट कॉमन मल्टीपल थींदो। कीअं? एग्जांपल नंबर 1 असां वटि जीअं गिवन आहे 12, 15, 50 by using division method and 12, 15, 50 असां रखियोसीं। सभिनी खां पहिरीं असीं नंढो टेबल लॻाईंदासीं, मीन्स 2 जे टेबल खां स्टार्ट कंदासीं। 2 जो टेबल 12 ते वेंदो ऐं 50 ते वेंदो, त 2 जो टेबल असां 12 ते लॻायोसीं 6 टाइम्स, 15 ते टेबल न वेंदो 2 जो, असां 15 सेम रखियोसीं। उन खां पोइ 50 ते 2 जो टेबल वेंदो 25 टाइम्स, असां 25 लिखियोसीं। हाणे असीं ॾिसंदासीं 2 जो टेबल अगेन 6 ते वञे थो, 2 जो टेबल 6 ते लॻाईंदासीं, 3 टाइम्स वेंदो, 15 जो सेम 15 रहंदो, छो त 15 जो टेबल 2 ते 2 जो टेबल 15 ते न वेंदो, 25 ते टेबल 2 जो न वेंदो, त तंहिं करे असां 25 बि सेम रखियोसीं। हाणे असीं लॻाईंदासीं 3 जो टेबल 3 ते 1 टाइम वेंदो, 15 ते 3 जो टेबल 5 टाइम वेंदो, 5 असां रखियोसीं। उन खां पोइ 25 ते 3 जो टेबल न वेंदो, 25 असां सेम रखियोसीं। उनखां पोइ 5 ऐं 25 असां वटि बचा बकाया नंबर्स। उनखां पोइ 5 ऐं 25 ते टेबल वेंदो 5 जो, त असां टेबल 5 जो लॻायोसीं, हिकु ई सेम रखियोसीं 1 जेको हुयो। उनखां पोइ 5 ते टेबल 5 जो 1 टाइम वेंदो, 1 असां लिखियोसीं, 25 ते 5 जो टेबल 5 टाइम्स वेंदो, असां 5 लिखियोसीं। उनखां पोइ हाणे 5 ही नंबर बचियो हिकिड़ो लास्ट वारो, त 5 जो टेबल हिन ते वेंदो, 1 असां सेम रखियोसीं, ही बि 1 असां सेम रखियोसीं। 5 ते टेबल 5 जो 1 टाइम वेंदो, असां 1 हिते आंसर में लिखियोसीं। हाणे LCM इज इक्वल टू प्रोडक्ट ऑफ ऑल फैक्टर्स भी लिखी सघूं था, या लिखी सघूं था प्रोडक्ट ऑफ कॉमन फैक्टर्स इनटू नॉन कॉमन फैक्टर्स। प्रोडक्ट ऑफ कॉमन ऐं नॉन कॉमन लिखण जे बजाय बहितर आहे तव्हां लिखो प्रोडक्ट ऑफ ऑल फैक्टर्स। जेके भी फैक्टर्स हूंदा उहे पाण मल्टीप्लाई कंदासीं, त असांजा फैक्टर्स आया 2 into 2 into 3 into 5 into 5। असां हे लिखियोसीं LCM इज इक्वल टू 2 into 2 into 3 into 5 into 5, त ये आंसर असांजो आयो 300। हाणे ही इनजी LCM थी वई इन सम जी 12, 15, 50 जी LCM छा थी असां वटि 300। एग्जांपल नंबर 2 असां वटि 10, 30, 60। हाणे इनजी असांखे LCM फाइंड करणी आहे, असां सेम रखियोसीं 10, 30, 60। पहिरें असां 2 जो टेबल लॻाईंदासीं, नंढे में नंढो टेबल। 2 जो टेबल 10 ते 5 टाइम्स ईंदो, 2 जो टेबल 30 ते 15 टाइम्स ईंदो, 2 जो टेबल 60 ते 30 टाइम्स ईंदो। 2 जो टेबल 30 ते अञा बि वेंदो, त 2 जो टेबल 5 असां सेम रखियोसीं, 2 जो टेबल 15 ते चेक कंदासीं, न वेंदो, 15 सेम रखियोसीं। उनखां पोइ 2 जो टेबल 30 ते 15 टाइम्स ईंदो, त 15 असां लिखियोसीं हिते। हाणे असां वटि नंबर्स आहिनि 5, 15 ऐं 15। त 3 जो टेबल 15 ते वेंदो आहे, त असां 3 जो टेबल लॻाईंदासीं। 3 जो टेबल 5 ते परफेक्टली कोन वेंदो आहे, त असां 5 सेम रखियोसीं, 3 जो टेबल 15 ते 5 टाइम्स ईंदो, असां 5 रखियोसीं। उनखां पोइ 3 जो टेबल 15 ते 5 टाइम्स ईंदो, असां 5 रखियोसीं। हाणे नंबर्स असां वटि बचा 5, 5, 5। तो 5 जो टेबल 5, 5, 5 ते 1 टाइम ईंदो, 1, 1, 1 लिखियोसीं। सेम LCM बराबर हूंदी आहे प्रोडक्ट ऑफ ऑल फैक्टर्स जी। असां LCM इज इक्वल टू 2, 2 into 3 into 5 लिखंदासीं। LCM इज इक्वल टू 2 into 2 into 3 into 5। ही जेके फैक्टर्स आया असां उहे सभई कलेक्टिवली पाण में लिखियोसीं, त आंसर असांजो LCM जो आयो 60।